What is this किसबिन? हाँ, मुझे नहीं पता। किसबिन किसे बोलते हो, जानते हो? नहीं। किसबिन उसे बोलते हैं, जे टूरी ले एको घांव किस नहीं मिला, उसे किसबिन बोलते हैं। अच्छा। आ तोला किसबिन नहीं, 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 नहीं लागे, नहीं लागे, नहीं लागे। अगरबत्ती जलाओ का हो? इतनी याद हो? काय? तहूँ ये घर के सदस्य हस रे? हाँ, मैं घर के छोटे बेटी हरों। ये घर के छोटे बेटी हस? हाँ। तो नेरवा भी नहीं झरे का रे? नेरवा नो हे, नावा फैशन के कपड़ा हे। अरे, मैं बॉडी के नेरवा हे का? ए दई, नावा फैशन के कपड़ा हे कहा तो। ऐसे का? ते घर के छोटे बेटी हस? हाँ। ते काकर चिंता फिकर में एकदम रेगड़ी असन हो जात हस? कते कर रेगड़ी हों, बने थाबो। तोर बॉडी मन कैसे नान नान हे, ले बता। ऐसे मोटा मोटा नहीं बनाते बने। तो जैसने हमर माँ हवे, वैसने हम हवन। अच्छा, ते घर के छोटे बेटी हस? हाँ। लास्ट टाइम खून के कमी पड़ गिस होही का रे? चुप। अरे चैन ला बने चघा ना रे। वाह। जींस पहने चैन ला नहीं देती। चलो थी चघा का। सरी दांत के। एती पोस्ट ऑफिस खुल्ला हे एती। काय हाँसथस रे, काय हाँसथस? कैसे कर दे का? मैं देखथों तेला, बोलथों मैं डायरेक्ट ऑफिस में। ए वो? काय? तहूँ ए घर के सदस्य? हाँ। अउ ते तोर का नाम हे जी? मोर नाम? हाँ। मोर नाम तो खुशबू हरे। अच्छा, खुशबू? हाँ। ऐसे सूंघे वाला? हाँ, सूंघे वाला। रा मोला सूंघन ध। तो, नहीं, नहीं, हाँ, छी रे, कैसे करथे, छी? कैसे बिसर बिसर महकथस रे? छी रे। ते मछरी साग खायस का टूरी? ते कैसे जान डरेस? मैं जान डारथों, काबर मैं कुकुर दूध पियों, त सूंघ के जान डारथों। ए खुशबू, काय? ते कतका पढ़थस वो? मैं हाँ? हाँ? मैं तो एमए करत हूँ। एमए करत हस? हाँ। चुप रह। नानचक झिंटी असन टूरी एमए करबे? ते नानचक हन ते का होइस? एमए करत हन ते करत हन। मैं तोर अतकी बर रहेंव टूरी, आंगनबाड़ी मम पियल जात रहेंव। त तोर असन सब झन थोड़ी रही। हाँ भाई, आजकल के लइका मन अब्बड़ पढ़त हे। टूरा मन ले जादा टूरी मन पढ़त हे। त टूरा मन का 8वीं 10वीं पढ़ही तहन गय घोलहंड। कदे छेरी चराय ल जात, कदे मिस्त्री काम में जात। बने ढंग के कैंचा ल धरे नी जाने ते मन बड़े बड़े मिस्त्री बन गे। कदे पीएच में रेगड़ू हो गे। एती पाछू तन मास नहीं हे, जींस पहिने हे एती। ऐसे ऐसे रेंगत हे। एती साले भले 3 इक्का अमूल माचो लक्स कोजी मन दिखत रहे। कई झन तो नाली में सुते रहथे। ए, ऐसे कुकुर मन सूंघत रथे ऐसे। अब कुकुर सोझ बाय खड़े हे, खड़े हे सावधान, अब विश्राम कर दिस त ओकर सबो नशा उतर जाथे। ए दे, ओ मुहुच में ऐसे करथे त नम, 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 नम। लेकिन लड़की मन ला देखो, हर क्षेत्र में आगे हे भाई लड़की मन। पढ़ाई लिखाई के देख, कदे कलेक्टर बन गे, कदे विधायक बन गे, कदे सरपंच बन गे। लड़की मन हर क्षेत्र में आगे हे। लड़की मन इतना आगे बढ़ गे, इतना आगे बढ़ गे, कई झन भागत ते मन वापस नहीं आ। इतना आगे बढ़ गे त सरकार घला कहत हे, "बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ।" खाली बेटीच मन ल बचाओ, का बेटा मन मर जाए? नहीं, एको झन सरकार तो कथे से बेटा मन ल बचाओ कहिके, इकर मन बर तो जगह जगह भट्ठी खोल दे, पियो, झपाओ, थुथराओ के। ए टूरा मन खतरा गाड़ी चलाथे, हाँ, आगू ल ठोके नहीं सकत, पाछू टन ल ठोक देथे। हाँ? आजकल के डेट में देखबे नहीं, लड़की मन ह अब्बड़ पढ़त हे गा, त काकरो घर लड़की देखे ल जाबे नहीं, टूरा मन ल तब परेशानी। त काकरो घर लड़की देखे ल जाबे नहीं, हाँ, कतका पढ़थे तो लड़का भी 8वीं फेल हे। नहीं, हमार गांव के तो लइक लड़कीच नहीं हे। शरम कुढ़ाता हे। त ओ पाका पाका चुंदी वाला डोकरा मन तो ज्यादा सवाल पूछथे। लड़की देखे ल चल देबे नहीं, त डोकरा मन नहीं कैसे कही, "ले बइठ, कदे हरे लड़का?" "ये दे हरे।" "तोर आँखी नहीं दिखत डोकरा?" "तिही हरस बाबू?" "हाँ।" "काय करथस बाबू?" नहीं गोल्लर असन किंजरत रथे। डोकरा मन तो अगिया जाए के लइक सवाल पूछथे। "हाँ, के झन भाई हो जी?" "दू झन गा।" "दू झन?" त साले डोकरा एक झन ला पूछ देव का बे? दू झन हन तेला दू झन हे का? हाँ, के एकड़ खेत हे जी? 10 एकड़ हे। के ठन बोर हे? दू ठन हे। दे देव रे, 5-5 एकड़ पुरही रे, दे देव, दे देव। हाँ, ओकर 5 एकड़ काम आ जाही, पाँच लात दू दिन खाही नहीं, तब पता चल जाही कतका 5 एकड़ हे तेला। हाँ, अब्बड़ सवाल पूछथे गा, लास्ट में भी लड़की मन कथे, "मैं भी लड़का के साथ रन्नी खोनी में गोठियाना चाहती हूँ।" ले मारो। टूरी मन अइसे खिड़की तन ले देखत रही, "अरे, ओ दे जूता पहिने ते तोर जीजा हे रे।" टूरी मन सपट सपट के देखत रथे। तान काबर वाला हो, अइसे कहबे नहीं। तान कइसे कथे जानथस? "ते पीथस कि नहीं पी? हमर गाँव नाचा होथे ते दिन पी देथों।" टूरा मन ला थर्रा देथे गा सवाल पूछई में सही तो। मैं टूरी देखे ल जातेंव ना, टूरी मन ला बइठारतेंव, अब पूछतेंव, "ते काकरो सन सेटिंग रहेस का? ते काकरो सन भाग गे रहे का? ते काकरो सन पकड़ा के मार खाए रहे का?" तब जानतेंव तो टूरी मन कतका पढ़थे तेला। आजकल के टूरी मन अब खाली मोला नशा वाला लड़का नहीं चाहिए, बिना नशा करे ये लड़का चाहिए। हर टूरी के मांग हे, बिना नशा करे लड़का चाहिए। चाहे ओकर ददा पियत रहय, चाहे ओकर दई पियत रहय, चाहे ओकर खानदान पियत रहय, लेकिन टूरी मन ला चाहिए बिना पियइया। बहुत आगे बढ़िस ने छत्तीसगढ़ ह। ए रे खुशबू, एती आ त रे। का होगे? ते इंग्लिश जानथस? हाँ। ग्रामर वामर सब आथे? हाँ, मोला सब आथे। ले त मोला इंग्लिश में बोल। काय बोलों? I love you. काय सिखाथा मोर नोनी ला? डोकरी दाई, I love you. ये बेटा, मैं नहीं जानों रे, उसने उसने ला। काय काय कथस टूरी ते? पेटलू बाबा, I love you. कुछ भी बोलत रहत हे। देख बाबा, तोर बेटी मन I love you बोले नहीं जाने गा। काबर बोली गा उसने उसने? देख डोकरी दाई, जेला हमन प्यार करथन ना, ओला I love you बोल सकथन। अपन मम्मी ल बोल सकथन, अपन पापा ल बोल सकथन, लेकिन आजकल के लइका मन I love you गलत समझथे। ओ, मतलब दया मया वाला बात करत हो। कोई भी नौकर हमारे घर आथे ना, दया मया वाला बात जान डारथे, काबर कि हमार परिवार ही इतना सुंदर है। इतना सुंदर है। हाँ। इमन तोर परिवार है। मस्त मस्त रे नचकारिन मुँह टूरी। कते नचकारिन मुँह कसन? ए दुनों झन तोर बेटी है? बड़े बेटी, छोटे बेटी। ए कइसे तोर ले बड़े होगे? तो बड़े बेटी है गा, हाँ। ते ह एला होय हस कि ए ह तोला होय? कुछ नहीं होय गा, हमार शादी के अब्बड़ विचित्र कहानी दई। हमार शादी होइस ना, बना दिन सब झन, नोनी आगे खाब ले, 5 साल होइस आगे लब ले। खाब खाब, खीब खाब, लाब लाब, ला। अरे मट मट ही। बने कथा तो एको झन टूरा नहीं होय रहते वो। जिसने दी तिसने होहूँ बेटा, भगवान के ऊपर हे रे हा। ते नहीं सके त डोकरा ल होयल की देते। ऐसी आस रहा। गाड़ी चलाय ला आथे धुन नहीं आथे, तेला बता मोला। मोला गाड़ी चलाना नहीं जानिस का? हाँ। पहली मैं 10 चक्का चलात रहूँ, 10 चकिया। हाँ। नेशनल हाईवे। हाँ। NH 53। अच्छा। नागपुर से कोलकाता रोड। हाँ। मोर कर खुद हाईवे लाइसेंस है। हाँ। मैं बहुत बड़ा ड्राइवर रहेंव। इसने इसने लत कई झन ल चपके हों टायर के नीचे। हाँ। मैं बहुत बड़ा ड्राइवर रहेंव। तुमन का जानहू? हाँ? मैं कतका डीजल चोराहूँ तेला मैं जानहूँ। ओहो। कहाँ के चोट्टा सन नंदर ही बस। मैं थोड़ा जानत रहूँ। मैं थोड़ी जान, एको दिन मोला चोरा के भागी तान चाटत रहबे। ते चुपचाप रह, अंदर में जा। ते बने रहे रहबे, ड्राइवर मन के कोई ठिकाना नहीं। एती आ तो। हाँ, ते गाड़ी चलाय जानत हस ना, एकरे ज्यादा जरूरत रहिसे। हाँ। तो रोज सुबह तोला 10 बजे खुशबू ल कॉलेज छोड़ना है। खुशबू ल कॉलेज छोड़ना है। हाँ, हाँ। ओकर दई ल कहाँ छोड़ना है? ए, मोला कहाँ तो मत छोड़बे गा, मैं समूह मीटिंग के मैडम हरों, हर मंगलवार के 700 रुपया जमा करवाथों। ऐसे का? हर मंगलवार के 700 रुपया जमा करत हस? हाँ। एतवार के खाली रहत होबे? हाँ, फ्री रहथों, एकदम काम बुता के बाद फ्री रही जाथों। मोर कर आबे तो। काबर? तोला देख के 1000 घलक देथों। हमार घर के कमइया हँव, मोला पैसा दूहू। वो मोर कमाहूँ तेला तोर समूह में जमा करहूँ, वो ब्याज ऐसने बात ले, बने कहाथे, ऐसे करो, मैं 3-4 महीना बर रायपुर जात हूँ, मोर सामान ला लाओ रे तुमन रे। हैं? हाँ, पापा, लानत हँव। अउ देख, मोर आत ले ना तोला खेत खार ला कैसे संभालना है, गरू गाय ल कैसे संभालना है, मैं नहीं रहूँ ते पंचायत ला कैसे संभालना है, समझ गे? अउ ते नहीं रहबे त डोकरी दाई ल कैसे संभालना है, समझ गे? समझ गे? ए दे पापा तोर सामान। एकर तबियत खराब होही त अस्पताल त नहीं लेगहूँ बने बाबा। कहात, बने दिमाग हे टुरा के। बने हे दई। देखो कपड़ा लत्ता लागही त बताई दार बेटी, ठीक है? ले पापा, फोन करके बताबो। लइका मन कपड़ा लत्ता लागही के पूछत हे, अउ मोर दाई कलवा मोला नहीं पूछत, तू लागही के। तो बाड़ी तो खंगेच रथे काका। तोरो बर लगही वो। मोर बर कहीं चीज नहीं बेटा, कहीं मंगाबे तो मिठाई धर के आ। तोर बर ले देहूँ रानी लाली लुगरा, भांग भांग ले उतरा, नाक बर नथली, कान बर बाली। गाना गाए नइ आय त काबर गाथस गा? मोला एक एक कन आथे वो डोकरी दई। ओहो, तोर बर का लागही तेला बता रे। ओला काय कथे डोकरी दई? अइसे माईलोगिन मन मुड़ी तन ले खुसाथे, ओ झलमिल झलमिल परेतिन असन रेंगथे, तेला काय कथे? अई ओला कथस बेटा? ओला नाइटी कथे रे, ओला खुशबू पापा पहिन के सुतथे रात को। पागल हो, तोला इला बताए के जरूरत हे? काबर पहिनथे त? त तुम्हर अंडरग्राउंड ला काबर बताथो जी? ये पागल, ये पागल हो जाथे। हाँ, पहिन लेथव, हेल्ला, हेल्ला। हाँ, गर्मी लगत होही त तिही खुसेर लेथो बस। हाँ। वो कपड़ा ल पहिने कर, वो मस्त कपड़ा हे। हाँ? वो लहेरे म सरलता जा। ए! तोर कारण मोला सुनाल पड़ा। हाँ, मोर कारण के कहत बने। मैं जात हूँ भैया, इसने रहूँ कचरा। एती आ, हाँ। एती आ, देख बेटा, अतका दिन बर गाँव जात हस ना, त ए घर के मैं सियान बन बताई दादा। देख, अपन रद्दा म जाबे, तहूँ अपन रद्दा म आबे, अतका सुंदर बाई ल छोड़ के जात हस, काकरो लटर पटर में मत रह। मोला समझा, देखा, तोर कारण हे सब, तोर कारण। बने तो कहात हे बहन? घर के नौकर, मोला की कथे, बने कहात लेके, ओतका बड़ भीड़ भाड़ में जाबे शहर में, देख ताकि आबे जाबे कहात हे, न बेटा। त अउ कहीं म झपाक मर जाबे त हमन दुनों बहिनी रांड़ी नहीं हो। वाह, अबे हमर बहिनी बन दे, तू रानी। ओहो, ले, ठीक हे बाबा। टाटा, बाय बाय, जा। टाटा, बाय बाय। आओ रे टूरी हो। काय? ये नोनी, मिठाई दूँ कहात हे, आओ रे। अब तो चल दी डोकरा रायपुर। अब यहाँ मेरा राज चलेगा। एती आओ रे। जाओ रे। आओ, मैं तुमला समझा देत हूँ। काय समझाबे? एला काय कहू? माँ। मम्मी कहू। मम्मी। अउ मोला छोटे पापा कहू। हमन नहीं कहन। नी कहू कहाँ रे मोर काचू हरे? नी कहू ना, नहीं, एला। कहू कि नी कहू? भैया कबे रे, भैया कबे? छोटे पापा। चल बोल, बोल। छोटे पापा। वो कहाथे लड़की, नी कहू उसने भैया कथे। हाँ, अउ ते काय कबे? बड़े पापा। हाँ, हाँ, हाँ। लइका मन ला तो जान दे के गोठियाथे। लइका मन के सामने उसने उसने गोठिया। ले चल कुरिया म गोठियाबो त। नहीं! नी कहन हो, नहीं भैया कथे ला ही। हाँ। अउ सुन रो। ए, भैया भैया नी कहूँ तो कोचाक दूँ टूरी हो। छोटे पापा। ले ना मोला कोचाक देख। मैं तो कहा ना। कइसे? सुन ना गा, हैं? अब तोर बाबा ह चल दिस हे भी। अब्बड़ दिन के बाद आही गा, तेकर ले घर दुवार ला सब ला संभालबे ते, हाँ? हाँ। अउ हमर गरु गाय मन ला ना चराए बर लेग देबे। ले ठीक हे। अउ हमर नोनी ला 10 बजे कॉलेज छोड़ देबे। अउ हमर भैंसा नी नहाए रे, 2-3 दिन होगे, ओला नहा देबे। अउ एतवार के खाली रहूं त पैरा ल धर के दुनों टूरी घला तरिया म रगड़हूं। चुप! हमन नहा डरथन। हमन नहा डरथन गा, टंकी हाबे। नहा डरथव? हाँ। हाँ। अरे बेंदरी पिला हो। देव रे, महूं ल पियाव रे टूरी हो। ले धरे दे। ए, दे, ले चल, ठीक हे। चल रे, तोला कॉलेज ले। हाँ, ले चल, ठीक हे। लोटा धरे। ए, खुशबू। काय? एती आ तो। अउ सुन ना, हाँ, का होगे? ओए। आजकल जमाना ह ठीक नहीं हे बेटा। हाँ। हई, टूरा मन गाड़ी भट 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 चलाथे रे, ते देख ताक के चलाबे, दू झन हाबो। चल ठीक हे, हमन ला ठोंकही त हमन दुनों झन टूरा मन ला ठोंक देबो। हाँ। उसने। चल रे, तुंहर का काय गाड़ी हे? पल्सर हाबे रे? नहीं, हमर घर तो पल्सर नहीं हे। बुलेट हाबे, बुलेट? हाँ, बुलेट हाबे। चल, उही म जाबो, चल। हाँ, ले चल, मैं गाड़ी लानों। हाव, हाव, चल। हाँ, ले मैं लानत हँव। ये कब ले कोचके वाला गाड़ी निकल गे रे? अरे, नवा मॉडल के गाड़ी हरे। ए दादा, ये 2025 के मॉडल हे का रे? हाँ। साले एक से एक कंपनी वाला मन निकाल देथे रे। पहिली पेट्रोल वाला निकालिस, ओकर बाद बैटरी वाला निकालिस, ओकर बाद सीधा कोचके वाला। कोचको आगू तन पेलो दन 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 दन। साले एकर हैंडल ल बड़ ढंग के सांप असन बनाए हे। शू, शू, शू। चल बइठ गेस रे। बइठत हँव। चल बइठ गेंव। ये कइसे टंगाथे ऊपर तन रे? काय? टेड़गा वाला नहीं बैठे हो, तू उल्ला होथे ते हा। त कैसे वाला बैठों? ऐसे जींस में कोचके वाला बैठे रे। त मोर बर तो जगह नहीं पूरत हे। अतका बड़ गाड़ी तोला जगह नहीं पूरी, लात ठेसन धर्रा। ए दे नानचक बाँचिस साले हा। एक गाड़ी ल देखथन मोला लाज लागथे। अब कैसे कर डारबे भाई, इसने गाड़ी हे तेला। ले बैठ गे सो। हाँ, कैसे करथन गा? ये साले कैसे नीचे उतरत हे रे? ले बैठ गे। हाँ, ले चल। ले चल जाबो ना। हाँ। ले चल। मया के चिन्हा करो त मैं देहूँ तोला वो। मया के चिन्हा करो त मैं देहूँ तोला वो। हीरो होंडा मा बैठा के खूब घुमाहूँ तोला वो। हीरो होंडा मा बैठा के खूब घुमाहूँ तोला वो। मया के चिन्हा करो त मैं देहूँ तोला वो। मया के चिन्हा करो त मैं देहूँ तोला वो। हीरो होंडा मा बैठा के खूब घुमाहूँ तोला वो। हीरो होंडा मा बैठा के खूब घुमाहूँ तोला वो। हीरो होंडा मा बैठा के खूब घुमाहूँ तोला वो। हीरो होंडा मा बैठा के खूब घुमाहूँ तोला वो। कैसे करथस रोंगो? गिरा देस ना, अतेक बड़ सड़क में ब्रेकर नहीं दिखत तोला? रोंगो, कैसे करथस रे? ए रोंगो, रोंगो, ए रोंगो, मर तो नहीं गेस रे? तोर तो सांस घलोक नहीं चलत हे। रोंगो, आए। कैसे लागत हे? बने ठंडा म गरम गरम लागत। चल, चलो सीधा। या, कोन बड़े जान ब्रेकर बना दे रहिस रे? नड्डा खाबे? मैं नहीं खाऊं। खा ना। कॉलेज आ गए, चल। या, कॉलेज आ गए? हाँ। चले, जल्दी जल्दी जाबो रे, चल रे, चल रे, चल रे, चल रे। वाह, ते कहाँ जाबे? मैं कॉलेज जाते, भैंसा चराय ल जाबे। वाह, कॉलेज में जहूँ भैंसा चराए बर, ते जाबे? चल ना रे, आजेच भर जहूँ रे। नहीं, नहीं, मैं तोला नहीं लेगूँ। चल ना रे, मोला देखी नहीं, मोला। नहीं, नहीं। मोला फुग्गी वाली मैडम आगे के। वाह, मोर सहेली मन तोला देख के डर्रा जही। ए, समझा तबे लाइन मार देही कि हाँ। त तोला काली लेगबे मोला? हाँ, ले, ठीक है, काली लेगहूँ। तोला के बजे लेगे ल आहूँ? मोला ना 4 बजे लेगे बर आबे। 4 बजे लेगे ल आहूँ ना? हाँ। चल, ठीक है, बने जाबे देख ताक के। हाँ, बने जाहूँ। चल, मैं जात हँव। हाँ, ले जा। चल, चल। हाँ। चल रे, मोर कोच के मॉडल। ए साले हने ते काय सांप हे? मुसलेड़ी हे, मुसलेड़ी। टारा रा रा रा। तेकर ले अइसे करथों, मोरो पहला कॉलेज के दिन हे, ए गांव में, कॉलेज में कइसन कइसन लड़की लड़का मन पढ़े ला आथे, तेला इकर बइठ के देखथों जा। महूँ नी जाओं भैंसा चराए बर, इकर बइठ। अब कॉलेज तो आ गे हों, लेकिन मोर सहेली मन कइसे नहीं आए, पता नहीं अउ कतना लेट करही। कॉलेज के पहला दिन ही अतना लेट करत हे, पता नहीं आगे अउ कइसे करही ते, अउ कतना टाइम तक वेट करहूँ ओकर मन के। तेकर ले ना वेट करत देखत हँव, ओमन इच करा आही, तहाँ संघरा चल देबन कॉलेज अउ क्लास अटेंड कर लेबन। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। कोई हंसता है, कोई हंसाता है, कोई रोता है, कोई रुलाता है, अजब हाल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़का का ख्याल रहता है, का ख्याल रहता है, का ख्याल रहता है, का ख्याल रहता है। वाओ, क्या लड़की है यार। वाह, क्या आइटम है यार। सचमुच इतनी सुंदर लड़की तो आज तक मैं अपने कॉलेज में भी नहीं देखा था। त तोर भागे म होही तिही ला देखबे बठवा। अरे यार, बनाने वाले ने बड़ी फुर्सत से बनाया होगा इसको। एला 2 साल के लॉकडाउन में बना हे रे। अरे यार, इस लड़की की खूबसूरती की क्या तारीफ करूं मैं? इसकी गुलाबी गुलाबी गाल। मोला तो एकदम चेपटी चेपटी दिखथे रे। और इसकी रेशम जैसी मुलायम बाल। ओहो। और इसकी आंखों को देखकर ऐसा लगता है कि इसकी आंखों में खो ही जाऊं मैं। जा मर जा, झपा जा, जा। अरे यार, पता नहीं जब से लड़की को देखा है ना, मेरा दिल क्यों बार बार धड़के जा रहा है। महूं ये जब ले टुरी ल देखेंव नी, मोरो दिल पुटुर पुटुर करत। अरे यार, ये दिल क्यों मानता नहीं? जब से इस लड़की को देखा है, मेरा दिल जोर जोर से धड़के जा रहा है। अब ते मरबे हार्ट अटैक में, नहीं बांचस। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की हूर नहीं मेरे कॉलेज की एक लड़की है। कोई जन्नत की हूर नहीं मेरे कॉलेज की एक लड़की है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान तड़पती है। कोई जन्नत की हूर नहीं मेरे कॉलेज की एक लड़की है। कोई जन्नत की हूर नहीं मेरे कॉलेज की एक लड़की है, एक लड़की है, एक लड़की है। कोन ए रे मोर ढकली ते हर? मैं कहे रहेंव ने, टुरा मन खतरा गाड़ी चलाथे, आघू ल ठोके नहीं सके, पाछू ल ठोक देथे, ले मरो आप। बाप रे, अत्ते बड़ चौड़ा सड़क दिखाई नहीं देथे यार। कोनो जगह मोला पीछे से टक्कर मार दिस। अगर वो टक्कर मारने वाला एक बार मोर सामने में आ जाए ना, ओकर तो पता नहीं अत्तेक बड़ सड़क में काकर आँखी नहीं दिखत रहिसे। कोन अंधरा हरे जे मोला टक्कर मारे? देखन तो दे कोन हरे। अब एकर तो हिच लड़का दिखत हे, लागथे हिच हरे। अब एकर मजा बतान दे। ओ मिस्टर, अत्तेक बड़ सड़क में तोर आँखी नहीं दिखत रहिसे? ओए हल ओए, गलती तोरे, गलत से तैं आस अउ टक्कर तैं मोला मारिस ना, एकर सेती चुपचाप सॉरी बोल, ऐसे निकलते बन। ए, एक्सक्यूज मी मिस्टर, जानथो, जानथो, तोर असन लड़का ला लड़की देखिस नहीं कि लाइन मारना शुरू करिस, लाइन मारना नहीं तो। ओए हेलो, अपन खूबसूरती में इतना घमंड मत कर, समझे? अरे तोर जैसे लड़की ना मोर कॉलेज में कतकोन आइस अउ कतकोन चल गे, वैसे तैं कौन से खेत के मूली अस, चल जा जा। तोर असन लड़का मोरो कॉलेज में बहुत हे, लेकिन तोर असन बदतमीज अउ खड़ूस नहीं देखे हों। गलती तोरे, तैं सॉरी बोल अउ तैं निकल। You are right खेकड़ी, तुम ठीक बोल रहे हो। अरे यार, लगथे कोई अमीर बाप के बिगड़ी औलाद हे। अरे एकर जुबान ला तो देख, कैसे कैसी तरह चिक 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 चलत हे। मगर जैसा भी हो, है तो बहुत सुंदर यार। हव, तोरे बर बना हे, हव, हव। अरे यार, गलती ओकर रहय, से गलती मोर रहय। चल जाके मैं ही माफी मांग लेथंव। वैसे माफी मांगे में जाथे का? अउ माफी मांग के ना, ये लड़की के साथ दोस्ती कर ले। बने जानथस, तैं दोस्ती करबे, तहन दू चार दिन होही, तहन प्यार करहूं कबे। तहन एक सहारा देव खड़े हे, ते तोर चुम्मा लिही। इतना पिटाई पीटूंगा बेटा यार। चल यार, जाके बात करके देखथंव। ओए हेलो। का होगे? अजी सुनत हस? हाँ। आज ना मोर कॉलेज के पहला दिन हे अउ मैं जल्दी जल्दी में जावत रहेंव ना, तो तोला देख नहीं पाएंव यार। एकर सेती ना तोर से टक्कर होगे। अच्छा, एक काम करबे? का काम? अरे यार, मोला माफ कर दे। I am sorry. अरे यार, लड़का सॉरी बोलत हे, एकर मतलब अच्छा लड़का होही, नहीं तो आजकल के लड़का मन कोनो लड़की के सामने नहीं झुके, ना तो अपन गलती ओमन कबूल करे। अउ वैसे भी गलती तो मोरो से भी होहे, मैं भी तो जल्दी जल्दी में रहेंव, तो सॉरी मोला भी तो बोलना चाहिए। बेचारा लड़का अकेला सॉरी बोलत हे, तेकर ले मैं भी सॉरी बोले तो वैसे भी सॉरी बोले से कोनो छोटे नहीं हो जाए। भाई गे, ए टूरी सेट होगे समझो। होगे, चलो जाओ सुतो अब हो। अच्छा सुनत हस? हाँ बोल ना। वो का हे ना, मोरो कॉलेज के पहला दिन रहिसे। अच्छा। अउ मैं भी जल्दी जल्दी में रहेंव, तो मैं भी गलती से टकरा गेंव, मोला भी माफ कर देबे, I am sorry. It's okay. अरे यार, अभी तो लड़की के जुबान एकदम कैसे चिक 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 चलत रहिसे, लेकिन एक कब प्यार से सॉरी बोला, एकर तो पूरा बात करके तरीका ही बदल गया यार। अब एकर से अच्छा मौका नहीं मिल सके। अब ये लड़की के ना नाम पूछ लेथंव। पूछो, पूछो, पूछो। ओए हेलो, हेलो। का होगे? अच्छा सुनत हस, वैसे तोर का नाम हे जी? मैं तोला अपन नाम काबर बताहूं? ते अनजान लड़का, मैं अनजान लड़की, वैसे मोर नाम जान के ते का करबे? एमा चटनी डारबे। अरे यार, जैसे कि ते यही कॉलेज में पढ़थस ना, हाँ? मैं भी यही कॉलेज में पढ़थंव। और जैसे एक ही कॉलेज में पढ़थन तो नाम वाम चिन्ह पहचान करना जरूरी नहीं है। जैसे तोर से कुछ काम रही और ते कॉलेज में जात रहबे और मैं तोला बुलाना रही त कॉलेज में, "ओए, हेलो," ऐसे करके थोड़ी ना बुलाऊं। एकर सेती ना मैं तोर नाम जानना चाहत हूँ जी। हाँ, वैसे बोलत तो सही है, अगर अपन नाम बता दूँ त का हो जाई? वैसे भी एक ही कॉलेज में पढ़ाई करथन, एक दूसरे से जान पहचान होना भी जरूरी है। का पता आगे चल के मोरो काम आ जाए, एकर ले अपन नाम बता देथंव अउ ओकर से ओकर नाम पूछ लेथंव। अरे तोरई मुंह के टूरी। रा, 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 रा। अच्छा सुनत हस? हाँ बोल ना। मोर नाम ला पूछेस? हाँ बाबा, मैं तोर नाम जानना चाहत हूँ। मोर नाम तो हरे खुशबू साहू। मोर नाम तो हे बदबू साहू। अरे खुशबू। वाह, कतका सुघर नाम है जी लड़की के, खुशबू। अच्छा सुनत हस? हाँ। मैं तो अपन नाम बता डरे हूँ। अच्छा। लेकिन तै तो मोला अपन नाम बताएच नहीं हस। मैं तोला का नाम से पुकारहूँ? अच्छा, मोर नाम जानना चाहत हस? हाँ। अरे यार, मोर नाम तो राजा है, राजा। अच्छा राजा, बेटा तेरा बजाऊंगा मैं बैंड बाजा। नाम है रोंगो, खुशबू के अंग रक्षक, बॉडीगार्ड, नाम है रोंगो। अउ जे टूरा मोर खुशबू तन अई तेला। अच्छा खुशबू। हाँ राजा। अच्छा मोला एक बात बता, वैसे तै काकर बेटी हस? मैं? हाँ। हाँ। मोर बाबूजी के नाम पूछेस? हाँ बाबा, मैं तोर बाबूजी के नाम जानना चाहत हूँ। मोर बाबूजी के नाम हरे गोवर्धन दाऊ। अच्छा अच्छा, मतलब तै गोवर्धन साहू के बेटी हस? हाँ। अच्छा। अउ मैं ओकर बड़े दमांद हूँ। अच्छा, मतलब ये लड़की बोलत हे कि गोवर्धन साहू के बेटी है और यही गोवर्धन साहू के साथ ना मोला अपन बाबूजी के बेइज्जती के बदला लेना रहिसे। अरे मैं इतना दिन तक सोचत रहूं कि इतका बड़ दाऊ आदमी के साथ बदला लो तो लो कैसे, लेकिन वो ऊपर वाले वाह, तो खेल ही ऐसे निराला है। अरे मैं सुने रहूं कि भगवान के घर में देर है मगर अंधेर नहीं। अब बेइज्जती के बदला लेके इतना अच्छा मौका मोर हाथ में आए, ए मौका ला अपन हाथ से जान कैसे दूं? अगर गोवर्धन साहू ला अपन बाबूजी के कदम में झुकाना है, बेइज्जती के बदला लेना है, तो मैं अब ओकर बेटी के सहारा लेके गोवर्धन साहू से बेइज्जती के बदला लूं। अब मैं ओकर बेटी के साथ प्यार के नाटक करूं, प्यार के। और ओकर बेटी ला अपन प्यार के जाल में इतना फंसाऊं, इतना फंसाऊं कि मोर बिना एक पल जी ना सके। अरे जीना तो दूर, मोर बिना एक पल रह भी ना पाए। ओकर बाद जब खुशबू मोर बिना एक पल रह नहीं सकी ना, तब खुशबू ला अपना आप से बहुत दूर कर दूं। ओकर बाद जब खुशबू मोर से दूर हो जाही ना, तब रोते, बिलखते, तड़पते अपन घर में जाही, अपन घर में। और ओकर रोना धोना ला देख के गोवर्धन साहू पूछी कि बेटी खुशबू, तोला का होगे? तब खुशबू बोली, बाबूजी, मोला राजा चाहिए, राजा। तब अपन बेटी के खुशी के खातिर गोवर्धन साहू मोर गरीब के घर में आही और मोर गरीब के घर में आके बोली, राजा, मोर बेटी ला रख ले। तब कतना धन दौलत चीज के घमंड करत रहिस ना, अरे कतना इज्जत वाला बनत रहिस हे, ओकर इज्जत ला अपन जूता के नीचे में दबा के रखहूं। गोवर्धन साहू, अब बेइज्जती होके ना तोर पर ये बेइज्जती होबर तैयार हो जा। अरे खुशबू, भाग रे, तोर हीरो तो शक्ति कपूर लहुटा दे। मैं नहीं जाहां दादा, आऊ ललिता मेरी जान आ रे। अरे यार, लेकिन ये लड़की ले अपन दिल के बात बोलो तो बोलो कैसे? एक तो ले दे के लड़ झगड़ के अभी एकर साथ दोस्ती होय, कहीं अपन दिल के बात बोलूं, कहीं दोस्ती टूट न जाए यार। अरे खैर छोड़, अपन तरफ से कोशिश करके देख लेता हूँ, कोशिश करे में जाथे का। कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती। मान जाए तो ठीक, न माने तो जाएगी अपने रास्ते और मैं चला अपने रास्ते। खुशबू। हाँ राजा। ए खुशबू। काय? सुनत हस? हाँ। अरे यार, जब से तोला देखे हों ना, जब से तोर से नैनाचार होए, जब से तोर गुरतुर बोली सुने ना, पता नहीं यार, मोला कुछ कुछ होवत हे। का होवत हे? अब तो मेरा दिल जागे न सोता है, घुचुर पुचुर होता है। जा मरो रे, कहीं करो रे। अच्छा खुशबू। हाँ? सुनत हस, मैं तोला कुछ बात बोलना चाहत हूँ यार, अगर बोलहूँ तो बुरा तो नहीं मानबे? अगर बुरा माने वाला बात होही तो जरूर बुरा मानहूँ, नहीं तो नहीं मानों। अच्छा, पक्का बोल दो? बोल दे। अच्छा खुशबू, सुनत हस? हाँ? खुशबू। हाँ? I love you खुशबू। एक झापड़ दे साले, वहाती फेंका जाए। जब मैं एक दिन I love you बोले हंव, तब मोला नइ बोलिस, त तोला कहाँ बोलही रे बठवा? एला खुद इंग्लिश नइ आय। अच्छा राजा, सुनत हस? हाँ, बोल ना। मैं भी अपन दिल की बात बोल दूं का? हाँ, बोल दे। बोलही रे। पक्का बोल दूं? हाँ। बुरा तो नहीं मानबे? अरे ओए पागल, एमे बुरा माने के का बात हे यार? जैसे मैं अपन दिल के बात ला तोला बताओं ना, तैं भी अपन दिल के बात ला मोला बता सकत हस। सही में बोल दूं? बोल दे। I love you to राजा। ज्यादा गैप हो, थोड़ा अउ चिपको। ले तो भला मरबे। लखन सिया राम चंद्र की जय। चलो आरती के तैयारी करो। अच्छा खुशबू, सुनत हस? हाँ? अरे यार, जब से तैं मोर प्यार ला स्वीकार करे हस ना, ऐसे लगता है कि मोला पूरा जहान के खुशी मिल गे, पता है? पता है, मोर दिल में कुछ बात है, अपन दिल की बात ला अपन जुबान से बोल दूं? हाँ, बोल दे। अच्छा, सच्ची में बोल दूं? हाँ, बोल दे। अच्छा खुशबू, सुनत हस? हाँ? अच्छा, दिल एक मंदिर है। ओहो। दिल एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। माँ कसम खुशबू, तुम बहुत ही खूबसूरत हो। अजी चाय पियो कप से, केटली से नहीं। अजी चाय पियो कप से, केटली से नहीं। प्यार करो इसने सुखड़ी से, पेटली से नहीं। अच्छा राजा, सुनत हस? हाँ, बोल ना। मैं भी कुछ बोल दूं का? हाँ, बोल दे। पक्का बोल दूं ना? जरूर। दिल से प्यार किया है और दिल से निभाएंगे। अच्छा। ओहो। दिल से प्यार किया है और दिल से निभाएंगे। ओहो। जब तक जिंदा है राजा, सिर्फ तुम्हें ही चाहेंगे। अजी टायर पंचर है तो गेटर लगाया करो। अजी टायर पंचर है तो गेटर लगाया करो। छोकरी पटाने से पहले डोकरी को पटाया करो। काबर डोकरी मन ला ज्यादा एक्सपीरियंस होथे। अच्छा खुशबू, सुनत हस? का हो गया? अजी लाल गुलाबी गाल है तेरी, हिरनी जैसी चाल। ओहो। अजी लाल गुलाबी गाल है तेरी, हिरनी जैसी चाल। गले लगने का मन करता है, मगर इज्जत का है सवाल। मोला ज्यादा शायरी वायरी नइ आय, उपाक में शॉर्टकट में कथों। ए लइका हो, मोर शायरी ल सीखो। चार नग आलू माड़ी भरे झोर, चार नग आलू माड़ी भरे झोर। तरिया में नहाय ल गे मोर चड्डी लेगे चोर। अच्छा खुशबू, का हो सुनत हस? अरे यार, जब से तोर से मिले हंव ना, हाँ। पता है, मैं जब शहर में पढ़ाई करत रहेंव, तो मोर कोनो दोस्त नहीं रहिसे, लेकिन तोर संग मिले हंव, तो ऐसे लगथे कि तोर साथ बहुत दूर घूम के आथे हंव। वाह राजा, तैं तो मोर दिल के बात जाओ रे। बोल देस। अच्छा। एहे जाओ, बटेरा जाओ, उहाँ नाचा होथे, जाओ। अच्छा, चल, चलबो? चल ना। चल बाबा, चल। चल।